नमस्कार दोस्तों, आज हम लोग मंजर भाग 2 का जो 16वां अध्याय है सांझ, जो कि निबंध के तौर पे दिया गया है और इसके निबंधकार शारदा प्रसाद शर्मा है, को डिटेल वाइज समझने का प्रयास करेंगे। तो चलिए देर न करते हुए यहाँ पे हम लोग समझने का प्रयास करते हैं कि शारदा प्रसाद शर्मा जो है वो हम लोगों को यहाँ पे क्या बताने का प्रयास कर रहे हैं इस निबंध के माध्यम से। तो सबसे फर्स्ट पैराग्राफ है, उसमें बताया गया है, हम सांझ घड़ी अपन घर कर दूरा में जखन एकले बैठल रही तो हठात अंधार की धीरे धीरे डाबते देख की दिन खातिर अफसोस बुझालक। तो हिया निबंधकार स्वयं जे सोचे लागे सेके हिया बताए लागे और कहत है कि हमके अफसोस बुझालक। किस बात कर अफसोस बुझालक? तो अंधार के धीरे धीरे डाबते देख के दिन खातिर अफसोस होलक। तो जैसे हमनी कर होएला ना, जीवन में कभी कभी बहुत अच्छा पल बीतेला, वो अच्छा पल कभी कभी का हो जाला, समाप्त हो जाला। तो उकर खातिर हमनी के कभी कभी अफसोस होएला कि कैसे हमनी खुशी से जीवत रही, लेकिन अब हमनी कर जीवन में वो खुशी जो है धीरे धीरे का होत है, समाप्त होत है। तो वही तरी दिन जब का होए लागेला, ढले लागेला, उके अंधार ढांपे लागेला, तो निबंधकार के हिया का होवत है, अफसोस होवत है। और ये जे अफसोस होवत है वो कहाँ बैठ के ई सब बात के सोचे लायक है, तो और कखन बैठ के, तो सांझ घड़ी, और कहाँ बैठ के, तो घर कर दूरा में। तो ई सवाल बन सकेला, कखन और कहाँ। तो कखन रहे तो सांझ घड़ी, कहाँ रहे तो घर कर दूरा में। और काले उके अफसोस होत रहे तो दिन के का ढापत रहे, अंधार ढापत रहे। तो ई तरी रौरे जब भी पढ़बा तो इसने सवाल बना बनाए के पढ़बा तो कोई भी सवाल का जवाब जो है रौरे मन कर नहीं छूटी। बिहान कर हंसत सूरज, दोपहर कर चिलचिला जवान धूप, धीरे धीरे पले पले अंधार में लुके लागलक। तो जैसे होएला ना, हमनियों कर बचपनवा होएला, बचपन बेरा हमनी हंसते खेलते अपन जीवन के बिताइला, फिर जवानी आवेला, गरम खून में हमनी के जे मन करेला जोशी में, है ना, जोश में करीला, और उकर बादे धीरे धीरे जवानी ढल जाएला, जोश धीरे धीरे मतलब कम होए लागेला, गरम खून जेके हमनी कही ना वो धीरे धीरे ठंडा होए लागेला, और हमनी बहुत ही एक तरह से कहिला धीरे धीरे अपन जिंदगी के आगे बढ़ाए लागिला। और उहे तरी हिया भी देवल है कि दोपहर में जखन जवानी रहेला तखन का होएला, चिलचिलात रहेला, केकरो बात के हमनी है ना कभी कभी सुनीला नहीं, अपने जे मन करेला से करीला, लेकिन पले पले अंधार में लुके लागेला। धीरे धीरे जैसे जैसे हमनी कर जवानी ढले तैसे तैसे बहुत सारा बात हमनी के समझ में आवेला और धीरे धीरे हमनी कर जवानी ढल जाएला और यह तरी बुढ़ापा आवेला और जिंदगी धीरे धीरे समाप्त हो जाएला। तो इके इ तुलना कर रहे, यानी कि अपन जिंदगी के तुलना कर रहे केकर से, तो सूरज कर उगे कर ढलक से। तो ये बात हुआ थे सांझ घड़ी, और सांझ घड़ी दूरा में ही बैठल है शारदा प्रसाद शर्मा और उनकर बोहरिया जो है लालटेन लेके वो निकलब है से के आगे लाइन में देवल है। तो इके इमेज में हम यहाँ बताए कर प्रयास कर रही। अब यहाँ देवल है अगला पैराग्राफ है, का हमार जिंदगी भी ऐसने गेलक, इहे तर बितलक का, फिर ये जिंदगी में सूरज और जवान किरण नी आ सके। तो शारदा प्रसाद शर्मा सोचे थे कि जैसन हमनी कर जिंदगी है तैसने ये सूरज भी है, तो सूरज तो आइज डूबलक तो काइल वापस फिर से होगी, लेकिन हमनी कर जिंदगी का ऐसने है, आइज अगर हमनी कर जिंदगी समाप्त हो जाए तो का दोबारा हमनी आवब की नहीं आवब। तो जानत है कि वापस हमनी के जिंदगी नहीं मिली, लेकिन फिर भी ये अपन मन में का करत है, सवाल पूछत है। तो वह चीज के सवाल के सोचते विचारते कखर जे आधार डाबलक ख्याल नहीं होलक। तो सांझ बेरा रहे, सांझ बेरा घर के दूरा में बैठ के सोचत रहे, सोचते सोचते समय बीत गेलक और पूरा जे सांझ रहे उ केकर में बदल गेलक, अंधार में बदल गेलक। इतने में लालटेन ले ले गोमकाइन बाहरे आले। तो ओहे तरी है हिया जे इमेज दे रही कि एह तरी सोचते सोचते अब अंधार हो गेलक, तो ओकर जे गोमकाइन हुई उ भीतरे से कहाँ आए गेले, बाहरे आए गेले, और का लैके आले रौरे के याद रखे के लालटेन के लैके आलक, तो ओकर गोमकाइन यानी कि ओकर जे जनाना रहे से लैके आवेला। हम के अंधार में चुपचाप बैठ के देख के तनी घबराले, तो ओकर जे जनाना आवेला तो जैसे जैसे लालटेन लेके उ आवेला तो देखे ना कि अंधार बेरा ई बैठ के दूरा जगह का का सोचे लागे, और उके देख के ओकर जे गोमकाइन रहले से तनी घबराए ना, और घबराल बादे का कहे ना कि और एते फिक्र कर ले कि काम चली। अब के डायरेक्ट ना ऊपर से बात करलक ना कुछो पूछलक, और सीधे सीधे ओकर जनाना कहत है कि फिक्र और इतना ज्यादा रौरे फिक्र करत थी, ऐसा फिक्र करने का काम चलेगा। तो इकर में लेखक नहीं निबंधकार, बार बार मुंह से लेखक के निकल जाएला, तो यहाँ निबंधकार है। तो निबंधकार जो है यानी कि शारदा प्रसाद शर्मा उकर दिमाग में आवेला कि हम तो कुछ बोली नहीं, लेकिन फिर भी हमार मन कर बात के कैसे जान गेला कि हम इतना दुखी है और अपन जिंदगी के सूरज कर उगे कर ढलक से हम तुलना करत थी और कहत थे कि सूरज जैसे आइस डूबलक तो काइल उगी, का हमनियों के जिंदगी अगर डूब जाए तो वापस उगी की नहीं उगी। ये सब गंभीर बात के हम सोचे लागी से कि हमर जनाना कैसे जानलक। तो वह चीज के वो आगे लिख के बताए। हमके ताजुब बुझालक कि हमर गोमकाइन हमर भीतरे कर भावना के कैसे अंधार में पड़ लेले। एक तो अंधार, दूसर है ना कि उकर मन कर भाव के का कर लेवेला, उकर गुमकाई पढ़ लेवेला। का हम मन में सोचत रही से के मुंहों में गोठियाली। तो जे निबंधकार है यानी शारदा प्रसाद शर्मा है, वो सोचे लाए है का हम जे मन में बोली से के कभी कभी होएला ना, हम मन में जे सोचिला से के मुंह में भी बोल देवेले। तो वो सोचे लायक है कि हम कभी एखन जे मन में सोचत रही का ओके बुदबुदातो रही या बोलतो रही, जे हमर गोमगाइन बिन बोलले समझ गेलक कि हम जे है इतना एक तरह से कही निराशा में निराशाजनक बात के सोचत रही। नहीं, हमर 35 बरस कर संगे इनकर इतई अंदाज देलक कि हमर मन कर बात के जान ले। तो ये आपने सवालों मन में करत है और आपने उकर जवाबो देवत है। तो ये कहत है कि नहीं, हम कोनो अपन मुंह से नहीं बोली, हमर जे साथ है इनकर साथे 35 साल कर से इनके इनके का होई होई अंदाज होई होई। तो कर से सवाल निकल सकेला कि उमन कर यानी कि शारदा प्रसाद शर्मा और उनकर जे गोमकाइन रहे से शादी कर कितना साल बीत जाए रहे, 35 साल बीत जाए रहे। तो के रउरो मन के याद रखे के। हम कहली कि अंधार में जे तय दिन डूबलक से तय का हमनियो डूबत न की। तो अब उ अपन जनाना से का करे ना, यानी कि गोमकाई ना बालक ई तरी अब गोमकाई जे मन में उ बात करत रहे, अब उकर सामने तो एगो आदमी आए गलक, तो उ आदमी से अब का करत है, बात करत है, यानी अपन गोमकाइन से बात करत है और कहत है कि जे तरी दिन डूबलक से तरी हमनियो डूबत न की। तो कहत है कि दिन डूबलक से तरी हमनियों कर जीवन जो है धीरे धीरे डूबत तो नखे, लेकिन आगे हम जाती तो ठीक रहे। तो बोलते बोलते में शारदा प्रसाद शर्मा जो है वो कह देवत है कि जैसे जिंदगी ढलक अंधार हो गलक ओहे तरी हम सॉरी सूरज ढलक और अंधार हो गलक ओहे तरी हमनी कर जिंदगी ढलत है और धीरे धीरे हमनी ई दुनिया से चल जाब, तो हमें अगर पहले चल जाती तो बहुत बेस होतलक। अब कोई जनाना कर सामने उकर जे पुरुष रही से कही कि हम पहले चल जाब, तो उकर जनाना के तो खीस लागबे करी। तो हिया उकर गोमकाइनो के खीस लागेला और लड़े तरी उकर से कहना। तो गोमकाइन फिरा बैठ के लड़े तरी कहले हमके बहुत रोग है, हमके आगे जाए चाहिए, रउरे हरदम अपन एकला के सोचीला। तो ई खिसाए के लड़े तरी बोलेला कि हमके बहुत का है रोग है और हमके आगे जाए चाहिए, रउरे काले आगे जाब, रउरे हरदम अपन एकला के सोचीला। तो ई अपन जे है पति के कहत है कि रउरे अपन बारे में खाली सोचीला, हम रउर बिना कैसे ही दुनिया में रहब, तो हमके पहले जाए चाहिए, रउर के पहले नहीं जाए चाहिए। एक तो हम पढ़ल लिखल नहीं, लॉजिक देवत है कि काले हमके पहले जाए चाहिए। तो सबसे पहले कहलक कि हम तो पढ़ल लिखल नहीं और काया में ऐसा रोग धरलक कि बाहर भीतर होना संकट है। तो एक तो हम रोगी आदमी, दूसर हमके हम पढ़ल लिखल नहीं, से हमके दुनिया के छोड़ के जल्दी जाए चाहिए या पहले जाए चाहिए, हमके नहीं पहले जाना चाहिए, रौरे के एखन छुआ पुता के पढ़ाना है। दूसरा लॉजिक की रौरे के काले पीछे जाना है, तो सबसे पहला काम रौर बचल है कि छुआ पुता के एखन पढ़ाई बाकी है, लड़की के शादी करना बाकी है और हमरोहो के तो गति मुक्ति रौरे है के करना है। यानी कि कुमकाइन कहते कि जब हम मर जाब तो काठी के देवी, रौरे ही देवा, आइग के देवी तो रौरे देवा और हमका हमर जीवन के मुक्ति प्रदान करवा। तो ई तरी जे है शारदा प्रसाद शर्मा सोचत रहे अपन बारे में, अब यहाँ गोमकाइन जे है यहाँ अपन बारे में यहाँ बात करे लागला। चला अगला पैराग्राफ में देखिए हुआ का कहते हैं। अब देखो कहाँ हम अपन सोचत रही, गोमकाइन अपन सोचे लागले। तो शारदा प्रसाद शर्मा सोचे लाग गए कि बैठ के हम सांझ गरी अपन जिंदगी के बारे में सोचत रही और हिया हमर जनाना आए गलक और वो अपन बारे में बात करे लागलक। सच है आदमी एकला है और अपने भर तक सोचेला। तो आगे शारदा प्रसाद शर्मा कहे ना कि हिया ये दुनिया में सब आदमी एकला आए हैं और एकला कर बारे में ही का करे ना सोचते रहेला, सब एकले जाई भी रही हिया कुछ किनल और उधरक सवाल। तो जाना भी ई दुनिया के छोड़ के सबके का है, एकले ही जाना है और उकर जिंदगी में जे उधरक सवाल है या उकर छाप है उकर गंध है से बच जाए। मतलब कोई आदमी दुनिया के छोड़ के चल जाए तो उकर जीवन में जे भी वो काम कर रहे सेकर आधार पे उके जानल जाएला। तो वह चीज है वो अपन छाप के और गंध की दुनिया में छोड़ के चल जाए ना। और सेव कते दिन बाप आजा मने गेले ई दुनिया से तो हमनी तो संगे जाए नहीं पारली। तो यहाँ सादा प्रसाद फिर सोचे लाई है, कहते कि हमनी कर आजा बाबा जे है धीरे धीरे का होता है सिराते गेले मरते गेले, तो का उमन मरले तो हमनी साथे गेली, एक के साथे तो नहीं गेली, बहुत कांदेली लेकिन फिर भी नहीं गेली। तो वह चीज के ये बात है कि बाप आजा मन गेला ई दुनिया से तो हमनी संगे जाए नहीं पारली, कतई दिन कांदली। तो वह कहते ना कि एकला सब कोई आए और एकला सब कोई जावे, कतई दिन कांदली कांदली भी तो का हृदय से कि ऊपरी लोर भर गिराली। तो वह चीज कहते है कि आदमी जो है कखनो कखनो जो है ऊपरी देखावा ले कांदेला या दुख के बतायाला, लेकिन अगर हृदय से हमने कहियो अगर कांदे लागब तो हो सकेला हमनी दुनिया के छोड़ के चल जाब, ई दुनिया में रहे नहीं पारब सके। वो आगे लाइन में बता है, हमार तो विश्वास है कि जे दिन आदमी हृदय से कांदी, से दिन उकर टिकट इस संसार से कटिए जाए। तो सीधे सीधे कहता है कि अगर आदमी जे दिन हृदय से कांदी, से दिन उकर टिकट कट जाए, यानी कि वो संसार छोड़ के का हो जाए, चल जाए। तो ये तरी शारदा प्रसाद शर्मा जो है यहाँ बतात है कि हमनी का यो हृदय से कांद रखी जाए, या हृदय से कांदली तैया हमनी का टिकट का हो जाए, कटिया जाए। हम काली इस दुनिया में सब जाना है, सब के जाना है, कोई आगे कोई पाछे, मगर जब तक कि नाटक कर पर्दा नखे गिरत, तब तक तो अपन कर्तव्य के निभाई हुई। तो सवालों करत है शारदा प्रसाद शर्मा और उकर जवाबो देवत है के शारदा प्रसाद शर्मा। तो हमनियो कभी कभी हुए ना कि कखनो कखनो दुखी मन में रहिला, एकला बैठल रहिला, तो अपन मन में सवाल उठत है और उ सवाल कर अपने हमनी का करत ही, जवाब भी देवत ही। तो यह तरी शारदा प्रसाद शर्मा कहत है कि केकरो है ना सोचले कोई ई दुनिया के छोड़ के नहीं जा सकेला। जब तक उकर ई दुनिया में का है जीवन लिखल है, तब तक वो हिया तो रहबे करी, यानी कि नाटक कर पर्दा जब तक नहीं उठी, हिया कर हमनी का जतई दिन जिए के जब उतई दिन नहीं जियब, तब तक हमनी पहले नहीं जाब। तो है पर्दा नखे गिरत तब तक है ना अपन कर्तव्य निभाई है। मांग ले मौत नहीं मिलेला, अगर मिल तक तो चारों धाम और दूसर ठाव में कतई लूल्हा लंगड़ा कोढ़ी गरीब है जे मरेन के बुलात है, लेकिन का आवत है? का मौत उनकर कहल से आवेला? तो यहाँ कहत है कि मौत बुलाल से नहीं आवेला, मौत के आवे होवेला तू अपने आप आवेला। नहीं तो यहाँ बहुत सारा मंदिर उंदिर में, चारों धाम में यहाँ कोई लंगड़ा है, कोई लूला है, कोई कोड़ी है, कोई गरीब है, जे हरदम कहते हैं कि भगवान हमकी दुनिया से उठाए ले, इतना दुख हम नहीं सहे पारब। लेकिन का उमन मर जाते? नहीं मरत है। तो जब तक ये नाटक का पर्दा नहीं उठी, तब तक हमनी जे है ई दुनिया से नहीं जाओ। एक बात और है, हमनी मौत के दिल से बोलाइला भी नहीं। कभी कभी यहाँ है ना, मतलब वही चीज है कि सवाल भी करत है और जवाब भी देवत है। तो ई कहत है कि हमनी मौत के दिल से बुलाइला भी नहीं। कई तो दिला मुंह में कि मौत आ जाए, लेकिन मौत का नाम से हमने डरीला और के बुलाइला नहीं। तो ऊपरी मन से बुलाइला और मरण के नाव से कापे लागिला, डर से सहारा खोजिला जिए के और बाँचे कर। तो हमने कहिला मर जातक तो ठीके होतली, मर जातली तो ठीके होतली, लेकिन मौत कर नामे सामने के का लागेला, डर लागेला। सिके शारदा प्रसाद शर्मा हिया कहते, मतलब कोई हृदय से अपन मौत के मांगबो नहीं करेला, लेकिन सच कहत ही हम तो अपन मरण के चाहत ही दिल से। लेकिन शारदा प्रसाद शर्मा कहते कि हम तो दिल से चाहिला कि हम ही दुनिया छोड़ के चल जाओ, मगर हमरे चाहले तो का हुई, जतई भोग दुनिया में है रहे पड़ी। गोमकाइन के सुनाए के कहली कि लेकिन ई धुन फेस में तो केवल समय कर नाश होत है। ते तरी कि कखनो बात गुमकाइन से करत है, कोई बात जो है अपन मने मन करत है और सवाल का जवाब हियाँ चलत है। हियाँ सुरसा मुँह कर जे है उल्लेख हुई है, तो यहाँ इमेज के हम डाली। सुरसा जे है रामायण काल में एगो राक्षसी कर नाम रहे, इतने बड़का मुंह रहे कि हनुमान भी उकर में समा जाए रहे। बात बदल ले गोमकाइन कहलक। अब ई सब दुखी और निराशा भरी बात से करत रहे शारदा प्रसाद शर्मा, तो उकर बात के बदले ले उकर गोमकाइन जे है वो दूसरा बटेल ले गेलक और कहत है हमके हाथ में कुछ पैसा दे, रोज रोज छुआ मन मांगे ना या औरो कोनो काम ले पैसा का जरूरत हुएला, हाथ में पैसा नहीं रहे तो बुझाला कि अपन घरे हम काही मेहमान तरी है। तो महिला आदमी रहे, उकर जगह कमाई के कोई साधन नहीं हुई, तो अपन जे पति है से कर से कहत है कि पैसा रौरे देऊ, अगर पैसा हमार जगह नहीं रहेला तो लागेला कि हम घरे में अपन काही मेहमान ही, सब तो ई दुनिया में मेहमान तरी ही। तो है ना हम कहली, यानी कि शारदा प्रसाद शर्मा कहेला कि सब तो ई दुनिया में मेहमान तरी ही है। ई है ना कौन बात करत है और शारदा प्रसाद कौन बात में चल जाते, मेहमान तरी है यानी कि ई दुनिया में आए हैं और एक दिन उनके जाना है। जैसे मेहमान हमनी के घर आवे ना और जाए ना, से तरी हमनी ई दुनिया में आए और एक दिन जाही। तो हम सभे तो ई दुनिया में काही मेहमान बन के ही रह रहे। तो खुद ही अन्नपूर्णा ही पैसा हमार ठिन कहाँ है। तो पूछल जाए कि अन्नपूर्णा कहल जाए है शारदा प्रसाद शर्मा कर निबंध में, तो शारदा प्रसाद शर्मा कर गोमकाइन के अन्नपूर्णा कहल जाए है, जे कमा थी एक घर कर सुरसा मुंह में झुकते जाती, मतलब कमाई हुए थे कम और खर्चा बहुत ज्यादा है। तो से तरी सुरसा मुंह में है कतनो डालो तो कर मुंह भरबे नहीं करेला। से तरी हमनी कर पैसा कर कमाई कर माध्यम है, कतनो कमाए लेकिन घर जे खर्चा है वो सही तरीके से नहीं चलेला। आगे कहा थे कि पैसा कहाँ से बाची, पैसा है ना काम परे और दे दे तो बेस और रौरे बाइच जा। तो ई तरी हिया कहते गोमकाइन उ कहले ई धुंगिया गोमकाइन कैसन तो मुंह के बनाए दिले। अब पैसा मांगलक और पैसा नहीं मिललक गोमकाइन के, तो गोमकाइन तो मुंह बनाबे करी। हम अपन सिगरेट के निकला ली, उ कहले ई धुंगिया में। हमनी कतई से पैसा के बर्बाद कर देथी से काले नी इके छोड़ दे जाए। अब पैसा न कही के जे निबंधकार है यानी शारदा प्रसाद शर्मा है से तो बोल दिले, लेकिन उहे दौरान वो सिगरेट के निकलाए ना और जैसे सिगरेट के देखेला उनका गोमकाई तसले कहेला कि रौरे मने ई धुंगिया में कितना पैसा के उड़ाए देवा थी, अगर इके छोड़ देतला तो ना जाने कितना पैसा बाइच जातलक और रौरो कर जे तबियत है वो खराब नहीं होतलक। हम कहली भाई रौरे छोड़ देऊ, हमरे शरीर में तो पुरखा का निशा भरल है। तो शारदा प्रसाद शर्मा कहते हैं कि हमनी का शरीर में पुरखा का निशा यानी कि पुरखा दर पुरखा हमनी ई जब सिगरेट के पीते आवत ही सच है रचल है, हमनी तो खानदानी मदकी ही सहे से हम ई पुरुख कर निशानी धुंगिया के नहीं छोड़ब। तो एकर जगह अपन लॉजिक रहे सिगरेट कर पिए कर सोचते रही, मुदा हम जानत ही कि सिगरेट हमर जीव की एक दिन अपन धुंगिया में उड़ाए के रही। तो शारदा प्रसाद शर्मा या निबंधकार भले ही कर लॉजिक देवत है कि हम नहीं छोड़े पारब, लेकिन फिर भी ऊ जो है सिगरेट कर का नुकसान है से के जानत है और कहत है कि हमके पता है कि इकर से कैसन नुकसान है। निशा से निशा जे जिंदगी के बर्बाद करेला, मौत कर सीढ़ी अपने बनाएला, सिगरेट कर धुंगिया पेट पोटा के कुहरात रहेला, तंबाकू चुना गतर के चरत रहेला, तो हाड़ी दारू तन और मन सौंप के सुख सच के निशा में बुहाए देवेला। इतने में हमार पोती बिन्नी हाथ में बाती ले ले कुदले बाहरे आलक और कहलक चलू दादू बियारी खाए ले। तो लास्ट में याद रखिए कि उनकर पोती का नाम रहे बिन्नी और वो हाथ में का लेके आलक तो बाती लेके आलक, वो का कहला चलू दादा बियारी खाए ले। तो ई तरी जे है शारदा प्रसाद शर्मा ई निबंध में मोटा मोटी जिंदगी कैसे केकरू केकरू पूरा दुख में बीतेला से के बताए कर ई प्रयास करे है कि कभी कभी हमनी के लागेला कि जिंदगी में बेकारे आली है या आय के कोई हमनी कर फायदा न के और ये दुनिया के हमनी छोड़ के चल जाओ तो है बेस हुई। लेकिन फिर यह निबंध में बताए का प्रयास करे है कि हमनी के अगर धरती में बेचल जाए तो अपन कुछ कर्तव्य करेले भेजल जाए, जे कर्तव्य के हमनी के करे के और जे कर्तव्य पूरा हो जाए या जे करेले हमनी के भेजल जाए से हमनी कर लो तो अपने जिंदगी कर जितना दिन हमके जीना है उतना दिन समाप्त हो जाए और हमनी दुनिया के छोड़ के चल जाओ। तो अब नेक्स्ट वीडियो में हमनी इनकर जे माइंड मैप है से के हमनी देखे का प्रयास करब। तो उम्मीद करेला नेक्स्ट वीडियो रउरा मने जरूर देखबा।